ये 2024 से 50-60 वर्ष पहले के रिश्तेदारी कौन का निभत रहे, कौन का चलत रहे। ये हमारा मोबाइल की ज़माना में रिश्तेदारी कैसे चलता, वही दोनों के बीच के फैसला हम कविता के माध्यम से रौरा सबके बताओ चाहतनी कि मोबाइल के युग में कैसे रिश्ता से खटास आवता रिश्ता वो बेरा कैसे चलत रहे। मोबाइल ना ही रहे हाथ में तो रिश्ता सब रहे साथ में। मोबाइल ना ही रहे हाथ में तो रिश्ता सब रहे साथ में। मोबाइल से पहले रिश्ता चलत रहे धुन के, आ सुख दुख कुछ होखे दौड़े लो सुन के। मोबाइल से रिश्ता उतने चली हरकल खेत में हर जितना होली। ऐसन का व्यवस्था से समय से बड़ा खोलेला, ऐसन का व्यवस्था से समय पर बड़ा खोलेला। ऐसन समय आयल के रिश्ता कैसो कैसो चलेला। मोबाइल से रिश्ता जुटता, मोबाइल से रिश्ता छूटता, कुछ जुटता कुछ छूटता, पुराना रिश्ता टूटता। सब बेटी बहन के नैहर के जौन बात तो नाशा रहेला, आ उ नैहर के को बेइज्जती नहीं करेली। तो कैसे कैसे बात, सब बेटी बहन के रहेला नैहर के आस, आ भौजाई लोग के राज में नंदो रहेली उदास। सब बेटी बहन के रहेला नैहर के आस, भौजाई लोग के राज में नंदो रहेली उदास। अब नंदी अपनी भौजी के यहाँ कैसे फोन करता रही। नंदो फोन कैली भौजी से बतियावे के, आ भौजी पूछबो न कैली बौनी कहिया बयावे के। नंदो फोन कैली भौजी से बतियावे के, आ भौजी पूछबो न कैली बौनी कहिया बयावे के। हाल चाल कुछ भइबो न कैल, इतने में फोनवा कट गई। मुँह के बात मुँह में रहल, आशा निशा सब छूट गए। अब वो भौजी अपन लैकनिया के यहाँ कैसे बतियाव तारी। मिस काल मार के माई बेटी से बतियावेली, मिस काल मार के माई बेटी से बतियावेली। आ एक इशारा पर बेटी से मिले खातिर धावेली, एक इशारा पर माई बेटी से मिले खातिर धावेली। बेटी पूछली माई से का हाल चाल सब ठीक बा, सुखी मन से। सुखी मन से माई कहली आके कहियो घूम जा। बेटी पूछली माई से का हाल चाल सब ठीक बा, खुशी मन से माई कहली आके कहियो घूम जा। नंदी के नहीं पूछत, लैकनिया के बुलाओ तनी। अब पुरनिया लोग कैसे रिश्तेदारी करते रहे, हाथ में लाठी कपारे पर पगड़ी, आ पैदले चल जालो हितई सगरी। उ हित नात कहवा गईले जिनके आवे खातिर खटिया बिछौले। उ दिनवा सब बीत गए दोपहरिया में जहिया हित आयल, उ दिनवा सब बीत गए दोपहरिया में जहिया हित आयल। खटिया पर बैठा के थरिया में गोड़ धोवाइल बा, आ एक मुट्ठी सतुआ खा ली न तो दही मीठा घोराइल बा। गजब का भाव रहे पहले के। खटिया पर बैठा के थरिया में गोड़ धोवाइल बा, आ एक मुट्ठी सतुआ खा ली न तो दही मीठा घोराइल बा। होला दिनवा सब 24 पहर के, आ लोगवा पिए घूट जहर के। ढेर लोगवा शहर गईले, पैसा कौड़ी के घर भैले। ई बतिया कहत में अर्जुन ठाकुर के अखिया भर जाला। पैसा के लेन देन से ढेर हित नाथ सब छूट जाला।